बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। आज मैं जो टॉपिक सेलेक्ट कर रहा हूँ वो है कि अच्छे उस्ताद की खूबियाँ। एक अच्छे उस्ताद में क्या क्या खूबियाँ होनी चाहिए कि आपको लगे कि वो उस्ताद है और बच्चों को भी लगे कि वो एक उस्ताद है। उस्ताद जो है एक रोल मॉडल होता है और उस्ताद को अपनी पर्सनैलिटी को डेवलप करना चाहिए। उस्ताद क्लास में खड़ा हो तो बच्चों को लगे कि हमारे सर आए हैं, उनको खामोश हो जाना चाहिए, उन्हें पता चले कि कोई क्लास में आया है, कोई डिफरेंस होना चाहिए। आप क्लास में जाते हैं तो उससे पहले शोर हो रहा होता है, जैसे बच्चे आपको देखते हैं, अगर बाहर भी खड़े हैं को दौड़ पड़ते हैं, क्लास में जाते हैं और साइलेंट होकर बैठ जाते हैं खामोशी के साथ। ये आपकी पर्सनैलिटी का एक दबदबा, एक रोब होता है जो कि आपको कामयाब बनाता है डिसिप्लिन कंट्रोल करने में। क्लास का डिसिप्लिन उस्ताद अपनी पर्सनैलिटी से भी कंट्रोल कर सकता है। अगर उस्ताद बच्चों से फ्री होगा तो बच्चे भी आगे से माहौल को ख़राब करेंगे। इसलिए स्टूडेंट और टीचर में एक डिस्टेंस होना ये पहली बात है। डिस्टेंस रखते हुए क्लास के माहौल को बेहतर रखना चाहिए। उस्ताद में जो क्वालिटी होनी चाहिए, सबसे बड़ी क्वालिटी ये है कि उसको अच्छा कम्युनिकेटर होना चाहिए। कम्युनिकेशन स्किल उस्ताद में होगी तो एक कामयाब उस्ताद होगा। उस्ताद को चाहिए कि अपने इस कम्युनिकेशन स्किल को डेवलप करने के लिए मुख्तलिफ तरीके इस्तेमाल करे। बोर्ड का इस्तेमाल कर सकता है, मुख्तलिफ ट्रेनिंग सेशन जो हैं उससे भी उसकी इस स्किल में बेहतरी आ सकती है। और टीचिंग बेस्ट प्रोफेशन है। आपकी कम्युनिकेशन स्किल को बेहतर करने के लिए टीचिंग से बेहतर कोई प्रोफेशन नहीं है। और इसके अलावा मज़ीद अपने इल्म को बढ़ाने के लिए, स्किल को बढ़ाने के लिए क्वेश्चन आंसर सिलसिला जो है वो भी बहुत बेहतर होता है कि एक बच्चा आपसे सवाल पूछता है तो आप उसका जवाब दे रहे हैं। सवाल में भी आधा नॉलेज तो सवाल में ही होता है, तो जब आप उस सवाल का जवाब देते हैं तो बच्चों की नॉलेज में भी इजाफा हो रहा है और आप में भी कॉन्फिडेंस आ रहा है। दूसरी सूरत यह है कि आपको वक्ती तौर पे अगर क्लास में उस सवाल का जवाब नहीं भी आता तो आप किताबों को खंगालेंगे, बुक्स की रीडिंग करेंगे और उस सवाल का जवाब तलाश करेंगे। तो जब आप तलाश करेंगे तो आपके इल्म में मजीद इजाफा होगा और जितना आपके इल्म में इजाफा होगा उतना ही आप ज़्यादा कॉन्फिडेंट होंगे और आपकी जो स्किल है ये डेवलप होती जाएगी। दूसरा यह है कि आपको अपने जो खौफ है, आपको कॉन्फिडेंस बिल्ड करने में जो प्रॉब्लम है, जो खौफ है, उस पर भी काबू पाना चाहिए। पहले बात को समझें, सुने। बेहतरीन जो स्किल की एक क्वालिटी ये भी है कम्युनिकेशन की कि आप अगले बंदे की बात को पहले खामोशी से सुने, उसको समझ लें, उसके बाद बोलें, फिर आप अपना नैरेटिव बिल्ड करें, फिर अपनी बात आप उसको अच्छे तरीके से समझा सकते हैं। एक अच्छे टीचर के लिए दूसरी सबसे बड़ी बात जो होनी चाहिए वो ये है कि उस्ताद जो है जज्बे के साथ क्लास में पढ़ाए। जज्बा, जब एक टीचर नया पॉइंट होता है तो उसमें बहुत जज्बा होता है, बहुत जोश के साथ 2-4 साल बड़े जोश से पढ़ाता है, बड़े जज्बे से पढ़ाता है और आहिस्ता आहिस्ता उसकी मोटिवेशन कम होती जाती है। इस मोटिवेशन को जारी रखना चाहिए। मोटिवेशन जो है ये आपकी सालाना इंक्रीमेंट से एक छोटी, ये आपकी जो मोटिवेशन है ये थोड़ी मोटिवेशन है कि आपको सालाना इंक्रीमेंट मिल जाती है या प्रमोशन मिल जाती है, तो ये वक्ती तौर पे है। अगर आपके अंदर से ये जज्बा है कि मैंने बच्चों को कुछ देना है, आप बच्चों को कुछ सिखाना चाहते हैं, तो ये आपकी मोटिवेशन लाइफ टाइम चलेगी और आप हमेशा के लिए अपने स्टूडेंट्स को गाइड करने के लिए हमेशा तैयार रहेंगे। उसके लिए आप अपने नॉलेज में भी इजाफा करेंगे और उसके साथ साथ आप बच्चों की जो पर्सनैलिटी है उसको भी डेवलप करेंगे। तो मटेरियलिस्टिक जो आपकी है अप्रोच नहीं होनी चाहिए, बल्कि आपको इमोशनल अप्रोच के साथ, जज्बातियत के साथ, जज्बात के साथ क्लास में पढ़ाना चाहिए। और इस चीज़ का आपको बहुत अच्छे तरीके से इल्म होना चाहिए कि आप जिसको पढ़ा रहे हैं वो आपको अपना रोल मॉडल समझता है, वो अपने फ्यूचर को आपकी पर्सनैलिटी के मुताबिक ढालना चाहता है। तो आपको चाहिए कि आप उसके लिए एक बेहतरीन उस्ताद और
ایک اچھا روحانی باپ بن کر دکھائیں۔ اس کے ساتھ ساتھ آپ کی جو اسپرچل ویلیوز ہیں وہ بہتر ہونی چاہیے، آپ کو با اخلاق ہونا چاہیے، آپ میں ایتھک سینس ہونی چاہیے اور اچھی اخلاقیات کا مالک ہونا چاہیے۔ روحانی طور پہ بھی ایک ٹیچر کو مضبوط ہونا چاہیے۔ اسٹوڈنٹس میں ایک اچھا ٹیچر اخلاقیات اسی وقت پیدا کرے گا جب وہ خود اخلاقی طور پہ اچھا ہوگا۔ استاد کو بچوں کو موٹیویٹ کرنے کے لیے خود وہ کام کر کے دکھانے چاہیے۔ اگر استاد جو ہے اچھی لینگویج کلاس میں استعمال کرتا ہے تو بچے بھی اچھی لینگویج استعمال کریں گے۔ اگر استاد کلاس میں گالیاں دے گا تو بچے پھر وہی رجحان رکھیں گے۔ تو اس لیے استاد کی اخلاقیات سب سے پہلے ہے۔ اسپرچل سینس بیسٹ جو ہے، استاد کو اس کوالٹی کو ڈیولپ کرنا چاہیے۔ اگر کچھ کمی بھی ہے تو اس کو ایتھک سینس جو ہے اس کو ڈیولپ کرنا چاہیے اور اپنی خامیوں پہ قابو پا لینا چاہیے۔ استاد کو اپنے اندر اسلامی اقدار کو پیدا کرنا چاہیے۔ اس کے بعد ایک اور بڑی خوبی جو ہے استاد میں ہونی چاہیے، جو میرے خیال میں میں سمجھتا ہوں، وہ ہے بگ ویژن۔ استاد کے سامنے ویژن بڑا ہونا چاہیے۔ استاد کے سامنے مستقبل جو ہے روشن ہونا چاہیے، اس کے خیالات روشن ہونے چاہیے، اس کے خیالات جو ہیں بچوں کو وہ ایک بڑا ویژن دے۔ جیسے آپ نے دیکھا ہوگا کہ لاہور سے ایک بس چلتی ہے، اگر اس بس نے کراچی جانا ہے، بڑی منزل والی چیز ہے، وہ بڑی منزل پہ پہنچنا ہے، تو اس کے راستے میں مسائل، وہ راستے میں سٹاپ تھوڑے کرے گی۔ ایک لوکل بس ہے اور راستے میں زیادہ سٹاپ کرتی ہے، جس کی منزل بڑی ہے، جس نے بڑی منزل پہ پہنچنا ہے، وہ چھوٹے چھوٹے سٹاپ نہیں کرتی۔ اس لیے استاد کو اپنی منزل بڑی رکھنی چاہیے، اور جو پیٹی ایشوز ہیں، جو چھوٹے چھوٹے مسائل ہیں، اس میں استاد کو نہیں الجھنا چاہیے۔ اور رول ماڈل بن کے جب استاد اس طرح بچوں کے سامنے آئے گا، بچوں کے سامنے جب استاد کی لائف اس طرح ہوگی تو بچے اس سے بہت کچھ سیکھتے ہیں۔ تو استاد جو ہے بچوں کے لیے ایک رول ماڈل ہی نہیں ہے، بلکہ ان کے فیوچر کا خواب ہے۔ بچے اپنا فیوچر اپنے استاد میں ڈھونڈتے ہیں، تو استاد کو بچوں کے جو خواب ہیں ان کو پورا کرنے کے لیے پہلے خود اپنے آپ کو درست کرے۔ اس میں اگر کوئی خامیاں ہیں تو ان کو چھپائے، اپنے اندر موجود خامیوں کو چھپاتے ہوئے اپنے کنٹینٹ کو بہتر کرتے ہوئے، اپنی ریسرچ کو بہتر کرتے ہوئے اپنے رویوں کو بہتر کرے۔ استاد کا رویہ اچھا ہوگا تو بچوں کے رویے بھی اچھے ہوں گے، اور بچہ اس سے سیکھتا ہے۔ ایک محنتی استاد جو ہے اس سے بچہ سیکھتا ہے۔ لوگ آتے ہیں جاب میں، کام کرتے ہیں اور پھر ریٹائر ہو کے چلے جاتے ہیں، تو اگر آپ نے کچھ کیا ہوگا تو اس ڈپارٹمنٹ کو بھی آپ سے فرق پڑے گا۔ آپ کے جانے سے بچوں کو آپ کی کمی محسوس ہوگی، لیکن اگر آپ نے کوئی ایسا کام نہیں کیا تو پھر آپ کے آنے اور جانے سے یا وہاں پہ ہونے سے بھی کوئی فرق نہیں پڑتا۔ اس کے ساتھ ساتھ استاد کا جو رویہ ہے وہ ٹیچنگ ایٹیچیوڈ ہونا چاہیے، پڑھانے کا رویہ ہونا چاہیے۔ استاد کا رویہ کلاس میں بچوں سے مشفقانہ ہونا چاہیے، شفقت سے پیش آنا چاہیے۔ اگر استاد جو ہے کسی کو بچے کو بیٹا بیٹا کہتا ہے، اس کے رویے سے اس کا محسوس نہیں ہو رہا کہ اس کو وہ بیٹا سمجھ بھی رہا ہے، تو اس کے بیٹا بیٹا کہنے سے وہ بیٹا نہیں بن جاتا۔ اور استاد کو کلاس مینجمنٹ جو ہے پتہ ہونی چاہیے، کلاس کے رولز ڈسپلنس کا استاد کو پتہ ہونا چاہیے۔ اور استاد جو ہے بچے استاد کو محبت پیار دیتے ہیں۔ استاد صرف پروموشن لے کے صرف اپنی پے ہی اچھی نہیں کر رہا، اپنا سکیل ہی اچھا نہیں کر رہا، بلکہ وہ اس ادارے میں اس کو محبت بھی مل رہی ہے، پیار بھی مل رہا ہے، خلوص بھی مل رہا ہے۔ اور یہ سب کچھ استاد جب محنتی ہوتا ہے اس کو ملتا ہے۔ پیسے سے آپ نہ محبت خرید سکتے ہیں، نہ پیار خرید سکتے ہیں، لیکن یہ احترام، استاد کا جو احترام ہے وہ اس کی محنت پہ، اس کے رویوں پہ ڈیپینڈ کرتا ہے کہ وہ کتنا مخلص ہو کر اپنے پیشے سے
इंसाफ कर रहा है. अगर उस्ताद अपने पेशे से सही तरीके से इंसाफ करता है, मुखलिस होके पढ़ाता है और उसका मकसद अर्निंग की बजाय लर्निंग है, वो लर्निंग करता है, सीखता है. इंसान सारी उम्र सीखता है. उस्ताद जो है वो भी हर रोज क्लास में कोई ना कोई नई चीज बच्चों को भी देता है और खुद भी हम लर्न करते हैं बच्चों से. इसलिए उस्ताद को मोहब्बत और एहतराम का जो उसका जो हिस्सा है उसे हासिल करने के लिए उसे खुद अच्छा बनना पड़ेगा, उसे अपनी खामियों को छुपाना पड़ेगा. उसकी पर्सनल लाइफ स्टूडेंट्स के लिए बड़ी अहमियत रखती है. एक टीचर की अगर पर्सनल ज़ाती लाइफ उसकी अच्छी है तो वो एक अच्छा उस्ताद है. एक अच्छा बेटा एक अच्छा उस्ताद बन सकता है, और एक अच्छा वालिद एक अच्छा उस्ताद होता है, एक अच्छी बीवी एक अच्छी टीचर होती है. इसलिए उस्ताद की जो पर्सनल लाइफ है ये उसके अच्छा होने में ये भी एक खूबी है कि उस्ताद अगर खुद अच्छा है, मुआशरे में अच्छा है, तो वो एक अच्छा टीचर भी होगा. उस्ताद को इसके साथ साथ स्ट्रेस मैनेजमेंट जो है, मुश्किलात का सामना करना, ये भी आना चाहिए. और बच्चों में भी वो सेंस पैदा करे कि अगर उनको कोई मुश्किलात पेश आती हैं, कोई मसाइल होते हैं, तो उनको वो अच्छे तरीके से हैंडल कर सकता है. थैंक यू जी.